নমস্কার দর্শক বন্ধু, আজ তোমাদের শ্রবণ করাবো বাংলার ঘরে ঘরে মা অন্নপূর্ণা পূজা তো হয়ে গেল, কিন্তু শাস্ত্র মতে এই পূজা আরাধনা প্রতিদিন যদি করো সংসারে পরিপূর্ণ হয়ে উঠবে। মা পার্বতীর মানে মা পার্বতী অন্নদান করেছিলেন এই মহাদেবকে। যে গৃহে মাতা পার্বতী থাকে কোনোদিন অভাব অনটন থাকে না, সংসারে সুখ শান্তি সমৃদ্ধিতে ভরে ওঠে। তাই আজ বলবো দরিদ্রতা দূর করতে অবশ্যই 108 বার অন্নপূর্ণা মন্ত্র শ্রবণ করো বা জপ করো। এই মন্ত্র জপ বা শ্রবণ যদি প্রতিদিন করতে পারো অনেক ফল বেশি বেশি করে পাওয়া যায়। তাই বারবার বলবো প্রতিদিন গৃহে সুখ শান্তি সমৃদ্ধি ভরে রাখতে অবশ্যই এই মন্ত্রটা জপ করো। সারা দিন সারা মাস সারা বছর এই অন্নপূর্ণা মাতার যদি মন্ত্র শ্রবণ করতে পারো ব্রতের ফল অনেকাংশে ফল লাভ করবে। সংসারের দরিদ্রতা বলে কিচ্ছু থাকবে না। তাই প্রত্যেকে শ্রবণ করো মা অন্নপূর্ণার শক্তিশালী মন্ত্র। ওং অন্নপূর্ণে সদা পুণ্যে শঙ্কর প্রাণ বল্লভে জ্ঞান বৈরাগ্য সিদ্ধার্থং ভিক্ষাং দেহি নমস্তুতে। ওং অন্নপূর্ণে সদা পুণ্যে শঙ্কর প্রাণ বল্লভে জ্ঞান বৈরাগ্য সিদ্ধার্থং ভিক্ষাং দেহি মে নমস্তুতে। ওং অন্নপূর্ণে সদা পুণ্যে শঙ্কর প্রাণ বল্লভে জ্ঞান বৈরাগ্য সিদ্ধার্থং ভিক্ষাং দেহি নমস্তুতে। ওং অন্নপূর্ণে সদা পুণ্যে শঙ্কর প্রাণ বল্লভে জ্ঞান বৈরাগ্য সিদ্ধার্থং ভিক্ষাং দেহি নমস্তুতে। ওং অন্নপূর্ণে সদা পুণ্যে শঙ্কর প্রাণ বল্লভে জ্ঞান বৈরাগ্য সিদ্ধার্থং ভিক্ষাং দেহি নমস্তুতে। ওং অন্নপূর্ণে সদা পুণ্যে শঙ্কর প্রাণ বল্লভে জ্ঞান বৈরাগ্য সিদ্ধার্থং ভিক্ষাং দেহি নমস্তুতে। ওং অন্নপূর্ণে সদা পুণ্যে শঙ্কর প্রাণ বল্লভে জ্ঞান বৈরাগ্য সিদ্ধার্থং ভিক্ষাং দেহি নমস্তুতে। ওং অন্নপূর্ণে সদা পুণ্যে শঙ্কর প্রাণ বল্লভে জ্ঞান বৈরাগ্য সিদ্ধার্থং ভিক্ষাং দেহি নমস্তুতে। ওং অন্নপূর্ণে সদা পুণ্যে শঙ্কর প্রাণ বল্লভে জ্ঞান বৈরাগ্য সিদ্ধার্থং ভিক্ষাং দেহি নমস্তুতে। ওং অন্নপূর্ণে সদা পুণ্যে শঙ্কর প্রাণ বল্লভে জ্ঞান বৈরাগ্য সিদ্ধার্থং ভিক্ষাং দেহি নমস্তুতে। ওং অন্নপূর্ণে সদা পুণ্যে শঙ্কর প্রাণ বল্লভে জ্ঞান বৈরাগ্য সিদ্ধার্থং ভিক্ষাং দেহি নমস্তুতে। ওং অন্নপূর্ণে সদা পুণ্যে শঙ্কর প্রাণ বল্লভে জ্ঞান বৈরাগ্য সিদ্ধার্থং ভিক্ষাং দেহি নমস্তুতে। ওং অন্নপূর্ণে সদা পুণ্যে শঙ্কর প্রাণ বল্লভে জ্ঞান বৈরাগ্য সিদ্ধার্থং ভিক্ষাং দেহি নমস্তুতে। ওং অন্নপূর্ণে সদা পুণ্যে শঙ্কর প্রাণ বল্লভে জ্ঞান বৈরাগ্য সিদ্ধার্থং ভিক্ষাং দেহি নমস্তুতে।
ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि नमोऽस्तुते।
ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते। ॐ अन्नपूर्णे सदा पुण्ये शङ्करपाणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्खं देहि नमोऽस्तु ते।
ওং অন্নপূর্ণে সদা পুণ্যে শঙ্কর প্রাণ বল্লভে জ্ঞান বৈরাগ্য সিদ্ধার্থং ভিক্ষাং দেহি নমস্তুতে।